मो पतला खोई ते खाई जाता गाड़ी लगी थे 800 भाई लगी था वो 4 चकिया मोटर गाड़ी 3 चकिया रिक्शा होए होए तुम्हार नुआ दूती के देखी करी होए गो तुम्हारी दूती ठाट के देखी करी हां मोर मिस्त्री मान कर ने पुरवार भरोसा 400 हफ्सा जुरी टामड़ी बको टांगड़ू था उतरी जुरी रे बोतरो होए आर बाची बाची घता करबू मिस्त्री चापी जाउ जन हां 5 पैसा कंतर बोल आगो मामो ए एती कम थी हैं 5 पैसा थी कंतर 5 पैसा लागवा रे बाप खाली 5 पैसा जो दिमाग चलो से चलो तो हो दो दिन का सब तोरे चलिले चंद्रसेना पूरे प्रवेश हेले माँ तमे कहे हेलो मुझे अलगा के का बोलुथिली लो अलगा के का बोलुथिलो ए तू हमर कथा हेता स ए मकर तुमर कथा बोलु छ हां मुई तुमर कथा सोबिले हेतासिलो केते केते बेले खाई बसिथिले हेतासी हां सुइथिले हेतासिलो होय गो आर हगी बसिथिले भी ना केता धरसी हगी बोलले जे का हेला गो ओस्कोटे के लोग पोला मार बेलले
जे मुकरा रे हां तमे मोर कथा हेतास सते सोतेलो ई एंता बेले हेतास देखो जगो माम ई लेटरिंग बोला बेले हेता वाला पता 100 लाख सी मामू बेडी ए मान पता 100 लाख सी जो हो जे मामू गो हां ई मोर मकरा घरे गो हाय हाय देखो केते एटिके सुखी नहीं जाई छनेबे सुखी दिबार কথা কইছা हाय एगो माला माल হয়ে গলে ন माले माल ही गले দেখুছ কিনি हेटा नहीं गो যে গুড়া কথা রে हां কাই নে সুখী যাবে का हेले जे गो এবে এবে টিকে জিনিস খাউছন কিনি मा सते का তাকর দেহ অসুবিধা আছে গো ए सजनी मोर किया फूल मोर गजरा हारल ए सजनी मोर किया फूल मोर गजरा हारल हे मते भाजी सागे नारी न सदिना 15 मते भाजी सागे नारी न सदिना 15 सजनी मोर किया फूला मोर गजरा हारल सजनी मोर किया फूला मोर गजरा हारल हे मते भाजी सागे नारी न सदिना 15 मते भाजी सागे नारी न सदिना 15 মনে কর আকাশম কটা নিসারাতি আইছ দুতি কত ঘট ঘটা মনে কর আকাশম কটা নিসারাতি আইছ দুতি কত ঘট ঘটা তোমাটা চুলাবে মতে ঘুমাই আনুছে জ্বর এ সজনী মোর কিয়া বুড়া মগজরা হারল সজনী মোর কিয়া বুড়া মগজরা হারল হে মতে ভাজি সাগে নারী সদিনা 15 मते भाजी सागे नारी न सदिना 15 मोर मकरा घरे आबा टाइले जी एती राती के नगरे आले बोलु छैटा हां ए मकरो हां ए हमर गाड़ी खराब हो गेला लो ए तमे का गाड़ी अथि आउछिलो जा ए मिनी बस मां कते देर टोके 10 खाना खालो आलू चॉप केंता लागला चॉप चॉप दुतिया मिनिटा बासीटा खाइतिबे चप चप ने करबा সেটা ঠিক কইছ মা हैं চপ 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 করে আলু চপ एक पाई मोर पूरा को गमन আচ্ছা আচ্ছা कि पाई मोर पूरा को गमन लदती আর কহ ধন লোক ধন कि पाई मोर पूरा को गमन कि पाई मोर पूरा को गमन लदती আর কহ ধন লোক ধন
ବିପତ୍ତି ପଡ଼ିଲା ମତେ ସନ୍ଦେହ ଲାଗିଲା ମତେ ସନ୍ଦେହ ଲାଗିଲା ବିପତ୍ତି ପଡ଼ିଲା ମତେ ସନ୍ଦେହ ଲାଗିଲା ମତେ ସନ୍ଦେହ ଲାଗିଲା ବସେ ରହୁଛନ୍ତି ମୋର ପତି কে আছে বলছন যে বুঝলো না কিনি কষ্ট বগষ্ট কি আছে বলছন আগো বলে সে চন্দ্রসানা বুড়া সে চন্দ্রসানা বুড়া আদমি হে রহুছি বগষ্ট ন আর কে আছেন ঘরে জানছ কি আছে আগ ঘরে মোর শাশু ননন্দ শুনিলে পাঁচিবে মন্দল শুনিবে পাঁচিবে মন্দ জয়দেব করুছে বিনতি জয়দেব করুছে বিনতি লদুতি কাগজট তিল দুতি কাগজট কাগজট তিল দুতি কাগজট মনে কর হলো এই যে কহন ইহানে এক দুটা গুটা কথা কহবালি হইছে কলে কলে মোর কান্তরে কহি দিও নরে দুতিকা বইলে শুনে রে সহি আর গুপত কথাতে কহেবি মহি মা ছতে আর মতে পেছি ছন্তি নন্দন নন্দন মোর ভঞ্জা পঠাইছন হ্যাঁ মতে পেছি ছন্তি নন্দন নন্দন তুমঠরে তাকর বলিছি মন সে তপুর সুন্দর মন আনন্দ পুଅ সঙ্গে বিহারি বুরঙ্গে রাধিকে লো মকর তোর তো খুবই ভাগ্য ଥିଲା তোর রে মকর भजा खाई आ तर अच्छा घुस ए देख ये पूरा लोग का बोलबे पूरा माइकरा ने खदिया खुदे আগো যে মুই খরাপ কথা কইলি গো হ্যাঁ যে মুই খরাপ কথা কইলি গো আচ্ছা তোমার রে মাই ভঞ্জা চলছি আমার রে মাই ভঞ্জা ঝগড়া ঝগ চালিছে আমার আড়ে পছরে দেখো তো আগো তোমার রে মাই ভঞ্জা চালছি কিনি গো চালছি বলে গো নাই চালে বলছ জি আমার কলা হান্ডি রু ইয়াড়ে বিলকুল মাই ভঞ্জা নে চলে আমার আড়ে ঝগড়া ঝগ চালিছে মাই ভঞ্জা কেন বরপালি না হ্যাঁ মাই ভঞ্জা স্থান ঝগড়া ঝগ চালিছে হ্যাঁ আমার এরিয়া রে যেতে গানা বে ডোড় পার্টি অছন सबु गाना झगा झग चलु जे इमा राधिका बइले बैकी गेलु ए बाप चरित कांगु सिखिलु किछि बाप बने से श्रीकृष्ण अटंती माने भण जा निजटा देखो जगो आगो फराई मन निजटे तुम्हार हक बन जाए अरे निजटा ने पचरा परहटा पचरा संजानी छगनी बहुत किछि कथा नहीं जानले आर केंदा से लिम कस्टल के गहरी दउछ तोर भंजा के आगो सबु पजा करो कान के चिपा चुप नि को का हला देखो छुआ जुड़े छन गुलगुला है जेबे पुता ए श्री कृष्ण अटंती माने भण जा श्री कृष्ण अटंती होता फिरे बोले दबो हां होता फिरे बोले दबो हेता ने से पिला के जोर अने देखि के आबो बुझू ए सुनो तो हे पिला तो एड़की दे जना हेंता कथा केंदा सिखले रे हाय आगो आगो शुरू ते बोलो छ हाय ए पिला के 40 रुपया हेला न केचे दै छे हां शुरू ते ने बाबा जिनस खाउ छे बाबू को खाला न लेगो बोल हला ए सुनो तो हमें केंदा बड़ी नहीं परबा खराब जिनिस खाउ छ को हमें काला खाउचू जे बुआ तुमे गुटकी खेलु छ हेतेले फुटकी होउ छ अरे पिला ई भी रोइछा भी नहला जिनिस खाउ छे
তুই খাউছো পকড়ি হে যাউছো সুকড়ি অবশ্য হেটাবি সদ মই খাউছা রুটি হেইছা মই মোটি যে মুই সুকুড়ি হেলাবি হ্যাঁ পিলা জং দেখ চিরে গো জং জড়িয়ে গো বড়ি হেটা জং है জং বল দিলি ऐसे कुछ ना होता माने भड़ जा ताको नामे कभी न पाउल जात तो नजरी कालिया हमर कही थिबे भाई आगो नजरी कालिया हमर कही थिबे हे दुती केलो मकरन हंतर मने ने कोलु बिचार तुमको लाज शरम टिके नहीं लागे हैं মোর লাজ শরম যেতে তোমার ঘর বতানো আছে আমার দিহা যেতে লাজ শরম থিলা আমার ঘর বতাতে খুঁজি করে পলেই জুইটা ए से गुडा कथा हाँ? मोर काना बिहा नहीं भाली বিয়াহি से हमर नि दादा এ তোমার নিনির দাদা কথা কেনটা কইছ হে বাদাম উড়ু কথলি উড়ু ভুলালা কুকুরা অন্ডা রং টাকা থাইগরি ভুরবস আগো মামু সে চৌরা সারা পুরা আদমি ঘর কেতে দিন जीवा আর কেতে দিন বলে ডিং ডাং ডিং ছটকা हवा ओ बोले ई गां के एकटा बेमार रहिन छ आ मुरुस बना बुढ़ा हेला छाड़ी देबो आर भंजा घाटा करबो जवान ता हां बुढ़ा हेला छाड़ी देबो फेर देबो আগো হান্তা করছো দুতির ব্যাপার হেটা গো व्यापार हो के जाना हो हमें चला मुका 1 2 3 हां আর দুতিন লাগে আর ঘুরিয়া লাগে ইন্ডিয়া ফ্রি আছে सब पिला फ्री बोलो नहीं का हे पति स्वर्गपति हे नर करे हे से पति घरर देवता से पति कुकपट कलेगा हे धुती नर के भुगी बुझानी था इटा मुनी कहबार हमर गुरु आज्ञा कहउछन हेटा चंडाल लेकी पुराण सेना हेटा चंडाल लेकी पुराण सेना